रानी बिंगला। जी, कहिए महाराज, आज आप इतनी जल्दी कैसे? ओरिजिनल में आ जाओ और एक्टिंग मत करे आज। हेलो। क्यों महाराज, कैसी बात कर रहे हैं आप? मैं दरबारों में बैठा था। अच्छा, फिर क्या हुआ? एक प्राकांड ज्योतिष आया। अरे? उसने पतरा खोल्या, तेरा भी खुलवाया और मेरा भी खुलवाया। मेरा भी खुलवा दिया महाराज। पतरे के अनुसार तेरी उम्र 150 साल बच रही है, आज से 150 साल और जीवेगी। बहुत है महाराज। मेरा सुन, मेरा पत्र में के लिखड़ा? आपकी 200 होगी। ना। फिर? आज अभी 1 घंटे में मरूंगा। अरे महाराज, आप क्यों ऐसी बातें कर रहे हैं महाराज? मेरे धक धक होने लग गई। तेरे सबके में धक धक ही होगी। मेरी जान अगर कोई बचा सकता है तो तू बचा सकती है। मैं? हाँ। कैसे? मैं कल तुझे एक अमर फल देके गया। हाँ, बिल्कुल दे गए थे। तेरी उम्र 150 साल बच रही है। हाँ। तू क्या करेगी अमर होके? और मैं तो आज मरने वाला हूँ। अपनी आधी उम्र दे दूं? ना। हाँ। वो अमर फल मुझे दे दे, मैं खा लूंगा, मेरी मौत टल जाएगी। ओहो। हाँ। लेकिन महाराज, वो अमर फल तो मैंने खा लिया। दुनिया में एक ही अमर फल आया। हाँ बिल्कुल, और वो मैंने खा लिया। ले, खा ले अमर फल। ये क्या है महाराज? अगर तूने खा लिया तो ये कहाँ से आया? ये अमर फल नहीं है महाराज, ये तो बहुत महाराज अजीब सा ही लग रहा है। तेरा भेद खुल लिया, तेरे मुंह तै सुनना चाह रहा हूँ। कैसा भेद? अरे किसको दिया? किसी को नहीं दिया। अमर फल रानी, मन्ने साची साच बता दे। बता दूं? हाँ। तो सुन, पेट पाड़ के, पेट पाड़ के कैसे काटूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काटूं, साजन मन्ने बता दे। पवन मोबाइल, कृष्णा टावर, नीमराणा, 9994, 100 नगद, धन्यवाद। क्या बात है, क्या रिचार्ज किया है? अरे बता दे। के बता दूं? यो। मन्ने के पता के है यो? असली अमर फल। हम्बे असली, देखिए कैसा हो रहा महाराज ये। हे, किसको दिया? हाँ, किसी को नहीं दिया। ये वही अमर फल असली है। नहीं है महाराज। दे गया जो कल रात तन्ने। कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। अरे किसते जोड़ी यारी तन्ने? किसते जोड़ी यारी तन्ने? कह दे सच्ची साच मन्ने। मैं ते पति धर्म पे, मैं ते पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्ने। पति धर्म पे कायम सूं मैं, नहीं बिगाड़ी जात मन्ने। क्यों इतना हंगाला लग रही है? बता दे कौन है वो? क्या बता दूं महाराज? अरे वो गिरफ्तार हो लिया, पकड़ा गया। कौन? तेरा यार। यार? हाँ। कैसा यार? नहीं है। कोई यार नहीं है। नहीं है। कोई यार नहीं महाराज। हरामजादे तेरा, फिर या कौन है? ये कौन है हरामजादा? ये कोतवाल है। ये कोतवाल है? हाँ। मैं नहीं जानती महाराज। महारानी, मुझे जो आपने बताया था, मैंने महाराज को बता दिया। मैं नहीं जानती ये कौन दिया है। कोतवाल ने भेद खोल तेरा। ए रे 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 रे। दिया कोतवाल ने भेद खोल, तेरे कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। भाइयो, दिखे सै के तुम्हें? दिखे सै? इसने कोना दिख रहा आज। मैं नहीं जानती कौन है। आप कौन हो भाई साहब? हैं? भाई साहब, कौन है ये? महारानी, मैं आपका कोतवाल हूँ। भाई मेरा कोतवाल? जी। ये कद पैदा हो गया? जो आपने मुझे वो दिया था, वही हूँ मैं। क्या वो दिया था? अमर फल। अच्छा। जी। इधर आ। एक बात बता, जो तेरे मेरे बीच की बात है, वो तो तने महाराज को नहीं बताई? सब कुछ बता दी महारानी मैंने। अरे! मतलब जो तेरे मेरे बीच की बात है प्यार मोहब्बत वाली, वो तने महाराज को बता दी बातें? बिल्कुल सब कुछ बता दी, उनके भाई के बारे में भी मैंने बता दी महारानी। ओ, यो तन्ने के किया? मेरी जान पे तलवार रखी हुई है महारानी। तन्ने तो मेरा सारा भांडा फोड़ दिया। आज वो पूरे उसमें है, छोड़ेगा नहीं आज तक। बिल्कुल मार देंगे महाराज। मार देंगे तेरे बूटी। रानी पिंगला। जी महाराज। मेरी चलती बेल कतर दी। महाराज, मुझे माफ कर दो महाराज। तेरे को भी सजाए मौत का हुक्म। मुझसे गलती हो गई महाराज, जो मैंने उस कोतवाल से प्यार किया महाराज, मेरी आखिरी गलती महाराज, मुझे माफ कर दीजिए। एक बात तो बता। क्या? तेरे कारण हत्यारण मन्नै विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई, मेरी पकड़ लई चोरी, उसने नहीं फूटी आँख सुहाया। पकड़ लई चोरी, उसने नहीं फूटी आँख सुहाया। एक बात का धन्यवाद करूं, अगर आपको अच्छी लगे तो हाथ उठा के बताना। सुनिए। परमेश्वर ने भली करी, बाबा गरीबनाथ ने भी भली करी, इसने नहीं अमर फल खाया। बोला भी, दिखे बोला भी न जा साजन, मेरा जी मरने ने आया। बोला भी न जा साजन, मेरा जी मरने ने आया। ए क्यूकर जान बख्शीश करूं के भाई तै मुझे मिला दे। महाराज, क्या कह रहे हो? क्यूकर जान बख्शीश करूं के भाई से तू मुझे मिला दे। ये कैसे हो सकता है महाराज? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है? मैं दो पाटों के, मैं दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। रानी पिंगला को सजाए मौत का हुक्म दे दिया। राजा अकेला खड़ा रह गया। भरतरी अपनी तलवार निकाल के गुस्से में और खुद की गर्दन काटने लगे। एकदम तै गुरु गोरखनाथ जी आगे। बोलो गुरु गोरखनाथ की। जय हो। हाथ पकड़ लिया, बोला, क्या करते हो भरतरी? बोला, गुरुजी, मैं मेरी रानी के विश्वासघात को नहीं पहचान पाया। मैं मेरे विक्रम को, उसकी सच्चाई को नहीं जान पाया। मुझे जीने का कोई अधिकार नहीं है। गोरखनाथ जी भेद खोलते, रे बावला ना बना भरतरी, तेरी रानी पिंगला गलत नहीं है। अरे तेरी रानी पिंगला जिसको तू गलत देख रहा है, वो तो मेरी बनाईडी है। तेरी असली रानी पिंगला तो इन 12 वर्षों तक मेरे डेरे में तप करा उसने, योग आरंभ और व्याकरण का ज्ञान लेके। लोगो, पिंगला रानी ने एक पिंगल की पुस्तक लिखी। जितनी भी कविताएं होती है, गद्य संकलन, पद संकलन, उस पिंगल ग्रंथ के कारण होती है। आज रानी पिंगला के द्वारा बनाया गया। बोला, जी मेरा भाई? बोला, तेरा भाई वो भी मेरे पास है, आवाज लगा। भरतरी आवाज लगाते हैं, विक्रम दौड़ के आता है। आजा भाई विक्रम, आजा। हो। अरे विक्रम। भाई। तू मरा कोन्या? मैं सब नै मार के मरूंगा। मेरे भाई, मेरे से गलती होगी रे। गलती? हाँ। कोई बात ना, जब तो तू भी वो रांड का चक्कर में फंस रहो थो। हाँ। मेरे भाई। हाँ, माफ करो। माँ के जाए बीर लाडले, कर दे माफ कसूर मेरा। के कह्या, कर दे माफ कसूर मेरा? हाँ। आपकी कोई गलती नहीं थी। एक बात ध्यान करिए। कि काला नाग कदे ना हो अपना, चाहे कितना ए दूध पिया ले। गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बार गंग नवा ले। अरे ये तिरिया, रे ये औरत अपनी कदे ना होती, चाहे कितने लाड लड़ा ले। माँ के जाए बीर लाडले, कर दे माफ कसूर मेरा। तन्ने सच्चाई पहचान लई, अब होग्या भरम दूर तेरा। सच्चाई पहचान लई, अब होग्या भरम दूर तेरा। मैं तो गुरु गोरखनाथ जी के साथ राजस्थान के अलवर जिले के सरिस्का के जंगल में, इंडोक में, वहां जाके तप करूंगा। और आज के बाद मेरे भाई तू राजा, तेरे को राजा बनाता हूं। मैं? ना भाई। और लोगों, एक बात और बताऊं आपको, ये कौन सा साल है? 2025। 25। अगर आप विक्रमी संवत देखोगे, शायद ये 2083 साल है, बड़े बूढ़े बता देंगे 82, 83, क्योंकि चैत में जो पहला नवरात्रा होता है, उस दिन हमारा हिंदुओं का नववर्ष होता है, नया साल। ये तो 1 जनवरी को ये 2025 अंग्रेजां के बनाए हैं। जिस दिन विक्रम राजा बना, उसी दिन से सालों की गणना भी शुरू हुई। ये भी याद रखने वाली बात है। राजपाट की ताळी ले ले, राज तिलक हो जरूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। राजा बना के वीर विक्रमाजीत को। भरतरी चले गरम रेत में। रस्ते में भी गोरखनाथ जी ने परीक्षाएं ली। पैदल पैदल उज्जैन से यहां सरिस्का के जंगल में आए। आप लोग गए होंगे, दिल से बोलो गुरु गोरखनाथ महाराज की, जय हो। बाबा भरतरीनाथ महाराज की, जय हो। चौरंगीनाथ महाराज की, जय हो। भोलेनाथ महाराज की जय हो। फिर अमित चौधरी ने चिमटा ठाया। अरे रे रे रे। अमित चौधरी ने चिमटा ठाया। अमित चौधरी ने चिमटा ठाया। गोरख राह बता दे। अरे।